बनाता। Hello guys, welcome to my YouTube channel Assam का छोड़ा सुमन के जोहार। तो आज हम इन जाती शादी, हम इनके गांव में शादी है, अभी मजा आएगा ना भिड़ो। तो वीडियो के अंत तक ले जरूर देखबा, तोरा मन के बहुत मजा लगी शादी के वीडियो, तो देखते रहा। तो गाइस एखन हमिन शादी घरे पहुँच गली और मैं एखन राउर मन के देखाबो शादी घर के अच्छा से। तो एखन जस्ट बिहाने हो हैं, तो एखन आदि मन काम काज करत हैं, एखन आदि मन नहीं आहन, एखन भीड़ भाड़ नहीं हो हैं, पिछले भीड़ भाड़ हो जाई। और हिया बेवला और बेवली के चुमान देवेन, हिया बैठावेन। तो एखन हमिन देखबई भीतरे बटे का है, तो भीतरे बटे हिया खाना देवन हिया आदि मन के, और ई बटे खाना बनाते हैं। ये बासों धोते बोले एकदम हिया हम इनके रांधने के लिए पूरा लाइक जहन। मांस टाके देख लवा किसान हो हमनी के मांस बनाता। हां बाजे देखाबे एखन भी टपको थे के बना है होले? हमने चार जन बना है, सुमन यार, मोय, लुबिन और उमिर। चार जन में पूरा मांस के बनाई दे। और भात तो होते, हाँ ढक दे। और भात तो होते, भात तो हो है, और इने है सब्जी। का सब्जी मन पका है? दाइल के, हां। और इने है मछली। इधर मछली नहीं, जे मांस नहीं खाई मछली। हां, और इने है सब्जी है। सब्जी, हां सब्जी के आज एकदम खाए के पूरा भाल लग जाए नहीं, मजा लगे नहीं, खाए के एकदम मजा लगी ना एकदम। आज ठीक से खाम मैं यार, नाचक लगी शादी में। दे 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 ठीक है, चलो बुद के जाए कि हुई रहा तो कच्चा और साजो थी। दे तो अच्छा से काम करबे। तो गाइस इठो माड़वा है के, यहाँ माड़वा गाइड हैं और ऊपरे कोला पताई के लगा हैं और फूल मन भी लगा हैं, और यहाँ आमा पताई मन के भी लगा हैं, और कोला गाछ गाइड हैं, कोला गाछ में कोला है और कोला के फूल भी है। तो इठो आदिवासी के आगे के नियम मान रहेला, किसुमान उके नियम के पालन कर हैं, तो वह है के। सो गाइस एखान छोड़ी मन बाटे से आए रहन मेहमान, उ मन के विदाई देवात हन, तो ओहे ठू नाइस नाइस के विदाई देवात हन आरो, और छोड़ी मन के हियाँ से छोड़ी मन के बाटे से आए रहन उमन के हियाँ से दी के भेजात हन, उमन के लागिन एथू लाव और बॉयलर मुर्गी और किबा किबी माने नियम ठू करात हन आरो, तो ए ठू के देखा था और मन मुर्गी के देखा, मुर्गी के देखा, मुर्गी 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 जा जा। सो गाइस एखान विदाई दे दिलेन मेहमान मन के जे मन आए रहन, और एखान पूरा आदिम मन नाचे के लायक जाहन, पूरा फुर्ती से शादी में बहुत ही एंजॉय करे के लायक जाहन। सो गाइस आज के वीडियो इतना ही ठुरा है, तो राउर मन के कैसन लगला प्लीज़ कमेंट में ज़रूर बतावा, और जे कोई मोर चैनल का सब्सक्राइब नहीं कर रहा उमन प्लीज़ सब्सक्राइब कर लेबा और बेल आइकन के दबाई देबा। तो सब मन के जोहार, मिलबो राउर मन से नेक्स्ट वीडियो में।